21 अज मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मानंद द्वारा चवंदा मीठे मीठे बच्चे तव्हां जॾहिं हिते वेंदा आहियो त सभिनि खे चईंदा आहियो कि शिव बाबा खे यादि करो। इहे त सभु ॼाणंदा आहिनि, तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा आहे, उन्हनि जा मंदिर में बि तव्हां वेंदा हुयो, परंतु इहो कोई बि न ॼाणंदो आहे कि शिव बाबा केरु आहे सिवाय तव्हां ॿारनि जे। त शिव बाबा जी यादि ॾियारणी खपे। जॾहिं वेंदा आहियो चईंदा आहियो कईअनि जो बुद्धि योग काथे काथे भटकंदो रहंदो आहे। जॾहिं हिते वेंदा आहियूं बाबा जी यादि में त कईअनि जो बुद्धि योग हेॾे होॾे भटकंदो आहे। हिन करे पंहिंजो फर्ज़ु आहे सभिनि खे यादि ॾियारण जो। भाई ऐं भेनरूं बाप जी यादि में वियो, जे बाप सां पाण खे वरितो मिले थो। तव्हां हाणे सभी भाउ भेण आहियो न, सचा भाउ भेण आहियो। उहो त सिर्फ़ु मेल फीमेल जे कारण भाउ भेण चई छॾींदा आहिनि। लेक्चर्स में बि ईअं ई चईंदा आहिनि ब्रदर्स एंड सिस्टर्स, उहो आहिनि भाउ भेण शरीर जे नाते सां। हिते त इहा ॻाल्हि आहे न, हिते त आत्माउनि खे सम्झाइबो आहे कि पंहिंजे रचयिता बाप खे यादि करो। उन्हनि खां पाण खे वरितो थो मिले न, फ़र्क़ु त आहे न। भाउ भेण अक्षर त कॉमन आहे। हिते बाप ॿारनि खे चईंदो आहे मूंखे यादि करो, उहो शिव बाबा आहे रूहानी बाप। इहे ब्रह्मा बाप आहे जिस्मानी बाप। त बाप दादा ॿई चईंदा आहिनि ॿार बाप खे यादि करो ऐं काथे बि बुद्धि योग न वञे। बुद्धि ॾाढी भटकंदी आहे। भक्ति मार्ग में बि ईअं थींदो आहे न। कृष्ण जे अॻियां कहिड़े बि देवता जे अॻियां वेंदा आहियूं, माला फेरंदा आहियूं, बुद्धि काथे काथे भॼंदी रहंदी आहे। देवताऊं केरु आहिनि, उन्हनि खे राजे कीअं मिली, कॾहिं मिली, इहे कंहिंखे बि पतो न आहे। सिख जेका माण्हू हूंदा आहिनि उहे ॼाणंदा आहिनि गुरू नानक सिख पंथ स्थापन कई, पोइ हुनजी गुरू पोतरा हलंदा ईंदा आहिनि, उहो पुनर्जन्म में ईंदा रहंदा आहिनि। इहे ॻाल्हियूं कोई बि न ॼाणंदा आहिनि। सदैव थोरी गुरू नानक खे यादि कंदा आहिनि। अच्छा सम्झो गुरू नानक खे व बुद्ध खे व कोई बि पंहिंजे धर्म स्थापक खे यादि कंदो आहे, परंतु इहो कंहिंखे थोरी पतो आहे कि हाणे उहो काथे आहिनि। उहो त चई छॾींदा आहिनि ज्योति ज्योत में समायो, वाणी खां परे हली वियो, या चई छॾींदा आहिनि कृष्ण हाज़िर हज़ूर आहे, जाते ॾिसूं कृष्ण कृष्ण राधे ई राधे, ईअं ई चईंदा रहंदा आहिनि। बाप वेई सम्झाईंदा आहिनि तव्हां भारतवासी देवी देवता हुयो, तव्हांजी सूरत मनुष्य जहिड़ी सीरत देवताउनि जहिड़ी हुई। देवताउनि जा चित्र बि हिते ई आहिनि। चित्र न हुजनि त इहे सम्झंदा न। राधे कृष्ण सां गॾु पोइ लक्ष्मी नारायण जो छा संबंध आहे, इहो बि बाप अची करे पाण खे ॿुधायो अथई। तव्हां कोई बि कंहिंखे बि सम्झाए सघंदा आहियो, इहो त निराकार बाबा असांखे सम्झाइनि था। वास्तव में निराकार त सभी आत्मायूं आहिनि। आत्मा निराकार पोइ हिन साकार द्वारा ॻाल्हाईंदी आहे। निराकार त ॻाल्हाए न सघे न। तव्हां सम्झाए सघंदा आहियो असांजो बाबा, सो तव्हांजो बाबा शिव बाबा ज्ञान जो शांति जो सागर आहे, बेहद जो बाप आहे न। उनखे बि शरीर त खपे न। ख़ुदि चईंदा आहिनि कि मां हिन ब्रह्मा जे तन में ईंदो आहे, तॾहिं त हिन ब्राह्मण धर्म जी स्थापना थींदी आहे। ब्रह्मा द्वारा रचना थींदी आहे पाण ब्राह्मणनि जी। त बाप ब्राह्मण ॿारनि खे ई सम्झाईंदा आहिनि, ॿियो कंहिंखे थोरी सम्झाईंदा। ॿारनि खे ई सम्झाईंदा न। हीअं थोरी ईअं न कि असां शिव बाबा जा ॿार आहियूं हिन करे भॻवान न। बाप त बाप ई आहे न, ॿार त ॿार ई आहिनि। हा जॾहिं ॿार वॾो थींदो आहे, इन करे बाबा चवनि था कि हीअं न कि असां शिव बाबा जा ॿार आहियूं त असां बि भॻवान थी वियासीं न। बाप त बाप थी वियो, ॿार त ॿार थी विया। छो जी देवी देवताउनि खे माण्हू भॻवान चईंदा आहिनि न, पर उन्हनि खे त भॻवान जा उहो ॿार ठहिया, उन्हनि खां शिक्षा वरितनि तॾहिं उहो हीअं ठहिया। पर भॻवान त भॻवान आहे न। बाप बाप आहे, ॿार ॿार आहिनि। हा जॾहिं ॿार वॾो थींदो आहे, बाप ठहींदो आहे, ॿार पैदा कंदो आहे, तॾहिं बाप कहलाईंदो आहे।
हिनखे त ढेर ॿार आहिनि न, ॿारनि खे ई सम्झाइबो आहे जो निश्चय बुद्धि आहिनि। निश्चय बुद्धि बाप जी आज्ञा ते हलंदा छो जी श्रीमत सां ई श्रेष्ठ ठही सघंदा आहियूं। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो असां हुन देवता आहिनि जीअं ठहूं था, जन जन्मांतर असां देवता आहिनि जी महिमा ॻाईंदा आया आहियूं न। हाणे असांखे श्रीमत ते अहिड़ो ठहिणो आहे, राजे जी स्थापना करणी आहे न। सभु त पूरी रीति श्रीमत ते न हलंदा, नंबर वार ई हलंदा छो जी ॾाढी वॾी राजाई आहे। राजाई में प्रजा, नौकर चाकर, चंडाल आदि सभु खपनि। अहिड़ी चलन वारनि खे बि साक्षात्कार थींदो आहे, अहिड़ी चलन वारनि खे बि साक्षात्कार थींदो आहे कि इहो चंडाल जी फैमिली में वेंदो। कोई अहिड़ी चलन चलंदा आहिनि त उन्हनि सां माण्हुनि योगी ॿारनि खे नज़र अची वेंदो कि इहो वञी करे चंडाल ई ठहींदो। बाबा चवंदा आहिनि अंत में सभिनि खे साक्षात्कार थींदो। जेका ॿार श्रीमत ते हलंदा आहिनि उन्हनि खे साक्षात्कार थींदो। चंडाल हिकु त न हूंदी न, उनजी बि पूरी फैमिली हूंदी। चंडाल जी बि यूनियन हूंदी आहे न, सभु आपस में मिलंदा आहिनि, स्ट्राइक आदि कंदा आहिनि त सभु कमु छॾे छॾींदा आहिनि। सत्युग में त अहिड़ी ॻाल्हियूं हूंदियूं न। तव्हांजा इहे चित्र आहिनि जिते तव्हांजा इहे चित्र बि आहिनि न, इन चित्रनि ते बि तव्हां पुछी सघंदा आहियो कि ॾेखारे करे चित्रनि खे तव्हां पुछी सघंदा आहियो कि तव्हां छा था ठहिणु चाहियो, बैरिस्टर ठहींदव या देवता ठहींदव। तव्हांजी सॼी राजधानी स्थापन थी थिए, कम थोरी ॻाल्हि आहे। बेहद जो बाप बेहद जी ॻाल्हियूं वेही थो सम्झाए, इहा बुद्धि में वेही वञिणो खपे। असां भविष्य लाइ पुरुषार्थ करे ऊंच पद था पायूं। श्रीमत ते असां श्रेष्ठ ते श्रेष्ठ राजाई पद पायूं था। ॿियो कोई बि जॾहिं बाबा चए थो तव्हां त श्रीमत ते हले श्रेष्ठ पद पायो था, लेकिन तव्हां जॾहिं ॿियनि खे बि आप समान ठाहींदा तॾहिं तव्हां ख़ुदा ई ख़िदमतगार थींदा। कि कंहिंजो कुझु बि छिपी न सघंदो आहे। अॻियां हली करे सभु मालूम पइजी वेंदो आहे कि केरु कीअं कीअं पुरुषार्थ कई। सभिनि खे पतो लॻी वेंदो, सभिनि खे साक्षात्कार थींदो कि हीअ राजधानी कीअं स्थापन थी आहे। इनखे ई ज्ञान जो प्रकाश चइबो आहे। रोशनी मिलंदी आहे न, मनुष्य खे कुझु बि पतो थोरी पवंदो आहे। बॉम्ब्स बि अंदर ई अंदर ठाहींदा रहंदा आहिनि। कोई बि चीज़ रखण जे लाइ त थोरी ठाहींदा आहिनि। पहिरियों तलवार सां लड़ाई हली, पोइ बंदूक कम में आई, रखण जे लाइ थोरी आई। सम्झदा बि आहिनि कि हिन सां मौत थींदी। ट्रायल त कई अथनि। हिरोशिमा में हिकु बॉम्ब सां केतिरा मरिया न। उनखां पोइ ॾिसो, पोइ बि केतिरी उन्नति कई अथनि, केतिरा ढेर मकान ठाहिया अथनि। हाणे अहिड़ो विनाश न थींदो। बाबा चवंदा आहिनि कि हाणे अहिड़ो विनाश आहे, हाणे अहिड़ो विनाश न थींदो कि माण्हू हॉस्पिटल में पिया रहनि। हॉस्पिटल आदि त रहंदा ई न। हिन करे अर्थक्वेक आदि इकट्ठी थींदी। कुदरती आपदाउनि खे कोई रोके थोरी सघंदो आहे। चवंदा आहिनि इहे सभु ईश्वर जे हथ में आहे। हाणे तव्हां भारत सम्झंदा आहियो विनाश त थियणो ई आहे, अकाल पवणो ई आहे, पाणी बि न मिलंदो। सो त तव्हां ॼाणंदा आहियो, कोई नई ॻाल्हि थोरी आहे। कल्प पहिरियों बि ईअं थियो हुयो न। कल्प जो ज्ञान त कोई में आहे न। चवंदा आहिनि क्राइस्ट जे 3000 वर्ष पहिरियों हिन धरती ते पैराडाइज हुयो। पोइ शास्त्रनि में कल्प जी आयु लाखों वर्ष लिखी छॾी अथनि। कोई जो बि अटेंशन न वेंदो आहे, ॿुधी करे पोइ पंहिंजे धंधे आदि में लॻी वेंदा आहिनि। त हाणे बाप ॿारनि खे सम्झाइनि था, हाणे जल्दी जल्दी पुरुषार्थ करो, यादि में रहो त खाद निकिरंदव। तव्हांखे हिते ई सतो प्रधान ठहिणो आहे, न त सजायूं खाई करे पोइ पंहिंजे धर्म में हली वेंदव। श्रीमद भॻवान जी मिलंदी आहे। श्री कृष्ण त राजकुमार आहे, उहो छा कंहिंखे मत ॾींदो। हिन ॻाल्हियुनि खे दुनिया में कोई बि न ॼाणंदो आहे। प्यार सां सम्झाइणो आहे कि शिव बाबा खे यादि करो। शिव बाबा ख़ुदि चवंदा आहिनि कि मामिकम यादि करो।
उहो भी कल्याणकारी आ। ॿियो संग सभु तोड़ हिक परमात्मा सां संग जोड़ो। तव्हां आयो भारत जो बेड़ो पार करण वारा। सत्यनारायण जी कथा भी भारत सां ही ताल्लुक रखदी आ। ॿिया धर्म वारा कॾहिं सत्यनारायण जी कथा थोड़ी ॿुधदा। उहो ॿुधदा इहे ॿुधदा उहो जो नर सां श्री नारायण ठाहिण वारा हूंदा। आदि सनातन देवी देवता धर्म वारा ही सत्यनारायण जी कथा ॿुधदा। उहो ही अमर कथा भी ॿुधदा आहिनि। अमर लोक में देवी देवता हुया त जरूर अमर लोक में अमर कथा सां ही इहा पद पायो हुन न। अमर अर्थात आत्मा स्व इच्छा सां शरीर छोड़े हुनखे चइबो आहे अमर। त हाणे बाबा पाण खे अमर कथा थो ॿुधाए। बाबा चए थो आदि सनातन देवी देवता धर्म वारा ही इहे सभु कथायूं ॿुधदा। हिकु हिकु ॻाल्हि यादि करण लाइक़ु आहे। हिकु ॻाल्हि बि ॿुधी में सुठी तरह वेही वञे त सभु ॻाल्हियूं सम्झ में अची वेंदियूं। बाप खे यादि करणु और सुदर्शन चक्र यादि रखणु शिव बाबा सां गॾु हिते पंहिंजो पाठ आहे। पोइ पाण वेंदासीं। बाप ही सम्झाईंदा आहिनि न सभु सच छा आहे ऐं कूड़ छा आहे। सत्य त हिकु ई आहे, बाक़ी सभु कूड़ ई कूड़ आहे। लंका में भी रावण हुयो। हिकु जी ॻाल्हि न आहे। सत्य त्रेता में त अहिड़ी ॻाल्हियूं हूंदियूं न। ये सॼी दुनिया ही मनुष्य दुनिया ही लंका आहे। ये आहे रावण जो राज। उन्हनि त हिकु लंका ॾेखारी अथई, हिकु रावण ॾेखारे अथई। परंतु बाबा चए थो ये पूरी दुनिया लंका आहे। तव्हां सभी आत्माएं रावण जी कैद में आहियो। सभी सीतायूं आहियो न। आत्मा सभु सीतायूं हिकु राम खे यादि थी करनि अथवा सभु भक्तियूं सजनियूं हिकु भगवान साजन खे यादि थी करनि। छो जी सभु रावण जे राज्य में कैद थी विया आहिनि, दुखी थी विया आहिनि न। सन्यासी हिन ॻाल्हियुनि खे सम्झी न सघंदा। सभु दुखी आहिनि, शोक वाटिका में आहिनि। शोक वाटिका चइबो आहे कलयुग खे। अशोक वाटिका आहे सतयुग में। हिते त कदम कदम ते शोक ई शोक, दुखी दुख आहे। तव्हांखे बाबा अशोक स्वर्ग में थो वठी वञे। हिते त मनुष्य केतिरा शोक में आहिनि। कोई मरदो आहे त जीअं पागल थी वेंदा आहिनि। स्वर्ग में त इहे सभु ॻाल्हियूं हूंदियूं न। अकाले मृत्यु बि न हूंदी जो स्त्री विधवा थी। हुते त समय ते हिकु चोलो छॾे करे ॿियो चोलो वठंदा आहिनि। मेल व फीमेल जो वठंदा। इहे बि साक्षात्कार थी वेंदो। पिछाड़ी में सभु मालूम पइजी वेंदो केरु छा थियण वारो आहे। पोइ हुन समय चईंदा असां एतिरो समय महिनत न कई, परंतु हुन समय चइण सां छा थींदो। समय त बीतजी वियो न। इन करे बाप चईंदा आहिनि ॿार महिनत करो, सर्विस करे सचो राइट हैंड ठहो त राजाई में अची वेंदा। सर्विस में लॻा रहो। मिसाल बि आहे न। जीअं कहिड़ो कुटुंब मिसाल बि बाबा ॿुधाईंदा आहिनि कीअं कुटुंब जा कुटुंब सर्विस में लॻी वेंदा आहिनि। चईंदा आहिनि कि हिन कुटुंब जा कर्म ॾाढा सुठा कयल आहिनि जो सभु सर्विस में लॻी आहिनि। माउ बाप ॿार सभु त सुठा। इहे त सभु सुठो आहे न। सभु हिकु साथ स्वर्ग में वेंदा। स्वर्ग पिछाड़ी सर्विस पिछाड़ी चक्कर लॻाईंदा रहंदा आहिनि। तव्हां ॿारनि खे ॾाढो उल्लास हुजणो खपे। कीअं मनुष्यनि खे रास्तो ॿुधाइणो आहे जो हुननि जी आत्मा ख़ुशि थिए। केतिरनि खे रास्तो ॿुधाइबो आहे न। इहे सभु तव्हांजी प्रजा थी ठहे। बीज था बोयो न। जन्मते ही राजा कोई त न थींदो आहे। पहिरियों पुरुषार्थ त करिणो पवंदो। पहिरियों प्रजा जा अधिकारी थींदा आहिनि। पोइ पुरुषार्थ कंदे कंदे छा सां छा ठही वेंदा आहिनि। छो जी सर्विस सां ॾिसबो आहे न। ॿियनि खे बि उमंग थींदो आहे। तव्हांजी सर्विस ॾिसी करे ॿियनि खे बि उमंग थींदो आहे। असां बि छो न अहिड़ो पुरुषार्थ करूं। न त पोइ कल्प अहिड़ो हाल थींदो। ॾाढा ईंदा पछताईंदा। अंत में ईंदा जेका हली विया उहे ईंदा पछताईंदा। हुन समय जहिड़ो दुख मनुष्य सॼी आयु में कॾहिं बि न ॾिसंदा आहिनि।
श्रीमत ते न हलण जे कारण पिछाड़ी में अहिड़ो दुख ॾिसंदा ॻाल्हि न पुछो। छो जी अनेक विक्रम कया अथनि न। बाबा रास्तो बि ॾाढो सहज ॿुधाईंदो आहे। सिर्फ़ु मूंखे यादि करो। ॿियनि खे बि इहो रास्तो ॿुधायो। तव्हां देवी देवता धर्म जा आहियो, जीअं क्रिश्चन धर्म जा मनुष्य इस्लामी धर्म जा मनुष्य आहिनि, उहो ई आहिनि न। धर्म जा मनुष्य आहिनि, उहो ईअं बि आहे, पाण बि देवी देवता धर्म जा आहियूं। इहे सभिनि खां पवित्र धर्म आहे। हिन जहिड़ो धर्म ॿियो कोई थी न सघंदो आहे। अधु कल्प खां पोइ सभी आत्मायूं पवित्र शुद्ध रहंदियूं आहिनि। स्वर्ग और नर्क ॻायल आहे न। हेवन कंहिंखे चइबो आहे इहो बि कंहिंखे पतो न आहे। बाप भारत में ई अची करे ॿारनि खे जगाईंदो आहे। 5000 वर्ष जी त ॻाल्हि आहे। जो स्वर्गवासी हुया हाणे उहे नर्कवासी ठहिया आहिनि। पोइ बाप अची करे पाण खे पावन स्वर्गवासी थो ठाहे। हिकु साजन सभिनि सजननि खे पंहिंजी अशोक वाटिका में थो वठी वञे। त पहिरियों सभिनि खे चओ कि बाप खे यादि करो, न त हिते वेठे वेठे बि बुद्धि काथे काथे भटकदी रहंदी आहे। भक्ति मार्ग में बि इहो हाल थींदो आहे। बाबा अनुभवी आहे न। सभिनि खां सुठो धंधो जवाहरातनि जो हुयो। उन में सचो झूठ जो ॾाढो मुश्किल सम्झ में ईंदो आहे। हिते बि सच छुपल आहे। कूड़ ई कूड़ हले थो न। इहे बि ड्रामा में नूंद आहे। तव्हां ॼाणंदा आहियो इहे सभु ड्रामा, पाण सभु ड्रामा जा एक्ट्रेस आहियूं। इन मां कोई बि निकिरी नथो सघे। कोई कंहिंखे बि मोक्ष न मिली सघंदो आहे। विवेक सां कमु वठिणो खपे। पाठ में हलणो त आहे, पाठ में हलणो बि आहे। कल्प पोइ उहो ई पाठ पाण खे रिपीट करिणो। तव्हां ॾिसंदा आहियो कीअं मनुष्य मरदा आहिनि, विनाश थींदो आहे। सभी आत्मायूं निर्वाण धाम में हली वेंदियूं। इहे बुद्धि सां ॼाणियो अथव न। पोइ पाण सत्युगी दुनिया में ईंदासीं। बाक़ी सभु धर्म वारियूं आत्मायूं पंहिंजे पंहिंजे समय ते ईंदियूं। सर्विस में लगा रहो त ॾाढनि जो कल्याण करे सघंदा आहियो। सॼो परिवार ई परिवार इन ज्ञान में लॻी वञे त सभु वंडर खाईंदा। अच्छा, ओम शांति। वरदान आहे सदा मर्यादा जी लकीर जे अंदर रहण वारा ही, अंदर रहण जी केयर करण वारा ही मर्यादा पुरुषोत्तम आहिनि। जो ॿार पंहिंजे पाण खे हिकु बाप जो अर्थात राम जी सच्ची सीता सम्झी करे सदा मर्यादाउनि जी लकीर जे अंदर रहंदा आहिनि, अर्थात इहे केयर कंदा आहिनि। उहो केयरफुल सो चेयरफुल, सदा ही हर्षित रहंदा आहिनि। त सवेरे खां राति ताईं जो बि मर्यादाएं मिलियूं आहिनि उनजी स्पष्ट नॉलेज बुद्धि में रखी करे स्वयं खे सच्ची सीता सम्झी करे मर्यादाउनि जी लकीर जे अंदर रहो। तॾहिं पाण छा कहलाईंदासीं? मर्यादा पुरुषोत्तम। स्लोगन आहे सेवा जी अति में न वञो, सेवा ऐं स्व पुरुषार्थ जो बैलेंस रखो। अच्छा, ओम शांति।